भाई, रायपुर ले कब आस यार? अबे एकर सट ला देख रे, अरे बाप रे, ताबड़तोड़। मारहूँ दोनों के, तेम ही गिर जा। अबे काय कहाथे, अइसे भी बे तोर कपड़ा से काय हे बे, तोर तो चेहरा एकदम भिखारी मन टाइप के दिखत हे। तुमन जी छुट्टा रे मत हे करा। अरे एकर पैंट ला देख भाई, माँ कसम। मोला दे दे। ब्रांड बे, गऊ बे, देखात रे, कोन टेलर सिले रे, दादा रे। हाँ, देख ना बे। मैं सिले सूजा मा। चल। हाँ। चल बे, चल, एक कान में सरक दे, मोला इसने मुंह ना अच्छा लगे नहीं। अइसने भिखारी टाइप के दोस्त सारा घूमना पसंद नहीं चल, चल। यार। तुमन खुद भिखारी हो, मोला मत कहो। चल बे, हमन ला अइसने आदमी करा साले ल दोस्ती नहीं करना रहिस, खांसत खांसत चिरक डर। अबे तू, तुमन मोर खिल्ली मत उड़ावा, तुमन करा कुकुर घूमे पसंद नहीं करे, तिकर मन करा मैं घूमे। अबे तोर ले बड़े कुकुर कोन होही बे, अउ तिही त घूमत हस हमर मन करा। मोर के मजाक मत करा, मोर मैं मार गिर दूँ। साले अबे बहुत तोर शकल एक नंबर दिखथे भाई, माँ कसम। कहाँ पोतवाथे रे? बॉडी यार। कोयला पोते हो, कोयला ला। अरे चल तो मोह दे भाई, थोकन देबे यार, थोकन भाई, मुँह लगा। चलो बे, चलो। काय चल रहा बे, हम इसने अपन दोस्त उड़ाथे। अरे भाई, ते अतना स्मार्ट दिखथस मोर दोस्त। सच्ची में एकर पर्सनालिटी देखना बे, सनी लियोन तको फेल हो जी पगला। सनी लियोन बता नहीं। हमर पारा के डोकरी हरे बे, चलना मिला के तोला। साले पगला। हमन अतना कन मजा काय बे? अबे सांप, सांप, सांप जा दे बे। तोला सांप चाब दिस बे, चिप कोची अब ते मार दे बे। मिही बस मार, हाँ भाई, तुमन नहीं मरो रे। त हमन काबर मरबो रे, तिही मरबे, तुही चाबे रे भाई। चल, एक भैया एला रे। तो चाबिस बे। कोन मेला चाबिस रे? एक जन मेला चाबिस बे, अब कैसे करबो बे? अबे अब कैसे करबो? डॉक्टर वाक्टर घर लेगथन बे। अरे भाई, एक सांप चाबे यार, डॉक्टर वाक्टर घर लेगथन, नाम बात जाबो भाई। अबे कोई डॉक्टर वाक्टर करा नहीं लेगन, एला बाबा करा लेगबो। अबे कोन बाबा बे? बाबा बाबा चक्कर में नहीं रहना मन, कोन बाबा? जियो 5G बाबा। अरे भाई, तू बाबा बाबा मार के गोली सारा डॉक्टर घर लेगबो, हॉस्पिटल में होथे जो होना रहिथे, चल, चल, अरे वो बहुत बड़ बाबा है वो। अबे भग बे, कोई बाबा बाबा चक्कर में नहीं रहन भाई, अब मर जी साला सांप चाबे वाला, समझे करते हैं। अबे चुप, बाबा के नाम से पता चलथे, 5G जियो बाबा। ओकर मंत्र अतना ना, 5G किस किस ले काम करथे ओकर मंत्र हा। अबे मोर मरे के बाद लेगहा का बे, जल्दी लेगा मोला, मोर नान नान लोग लइका हे, मोर भविष्य बनाना हे। तोर शादी हो गए रे? नहीं बे, मोर नान नान भाई हे। अबे सही कहा भाई, हॉस्पिटल लेगबो ना, तेकर घर वाला मन ला पता चल जाही, बाबा करा लेगथन, 5G जियो बाबा करा। हाँ भाई, ते सही कहा था। हॉस्पिटल लेगबो, फोकट फंस जाबो, भाई, पूरा दुनिया बात ही मेरे दब जाही यार, बाबा करा लेगबो भाई, चल, चल, लेके चल थाने, चल। अबे मोर घिलात लेगहू त बचाहू काला रे, जब मोर उठा के लेगा भाई। अबे ते सही चिल्लात लेगत हस बेचारा। अबे तिही लेगत हस, मैं कहाँ नहीं लेगत, तो ते लेगत हस। ले चल धर बे। चल बे, धर ना। चल उठा, उठा। बाबा, बाबा। देख तो बाबा, हमन तोर शरण में आहन बाबा, तोरे सहारा एला सांप चाब दे बाबा। देख पापा, अबे पापा कहाँ से, मैं बाल ब्रह्मचारी अखंड भिखारी बाबा हरंव मैं, 5G जियो बाबा, जेकर नाम पूरा चर्चा में चलथे, बता रे। हाँ। बाबा के हम गाँव में हते पापा सुन डरे। एला कब ले पापा बना दी चाहिए, ये तो रंडवा है साले। हंस मत, दांत नहीं पोरत हच, का समस्या है तेला बता। सांप चाब दे बाबा, एकर गोड़ ला 1 घंटा हो गे बाबा, अब तोर शरण में आए ना मन हा, तोरे सहारा है बाबा। अरे कोई बात नहीं, बताए के जरूरत नहीं बच्चा, मोला सब मालूम है, बहुत बड़े अंतर्यामी पापी बाबा हूँ, सब मालूम है। अभी से थमेन बताएन बाबा, ये सांप चाब दे कहिके। अरे जब एक बार बोल देव जी, बताए के जरूरत नहीं, मैं सब जानत हूँ कि वो सांप चाबे है। मैं अंतर्यामी काबर हरंव, मैं सब जान डरत हूँ। अउ का सांप चाबे तुमन ला पता है? वो चाब के भाग गे बाबा, हमन ला पता नहीं चलिस हे। पता लगाना चाहिए। आप मन बता दो ना बाबा, आप मन तो अंतर्यामी हव। ढोड़िया सांप चाबे है, मरने वाला है। ढोड़िया सांप के चाबे ल घलो मर जथे बाबा। अबे वो भेजे वाला ढोड़िया सांप हरे, वो भेजे रहिस कोनो ह। देख बाबा, तोर शरण में आहन बाबा हमन। जल्दी ठीक कर दे बाबा। बहुत जल्दी ठीक हो जाही बेटा, समस्या से समाधान सिर्फ मोर करा मिलथे। अबे जयकारा लगा ना। जियो 5G बाबा की जय। जय हो, जय हो। त बच्चा, ये ठीक हो सकथे। एकर शकल ला करिया बार बार मत देखा, ये टोनहा टाइप के है, तुम वाला टोनहा दे, ठीक है? कुछ चढ़ोतरी करा, ओकर बाद एकर आगे के मैं पूरा सिस्टम बतात हूँ कैसे। अरे जो करना है करना बाबा, ते है, एती हमन मर जाबो एकर चक्कर में। ते कैसे बोकले देखत रे, पैसा कौड़ी दे रे। खखवा तो हवा, तहिया पैसा मांगे कर। ए ले बाबा। ए ले बाबा, जल्दी कर दे बाबा। मोला बचा ले बाबा। अरे। चलो बाबा, जो भी करना है जल्दी कर दो बाबा। ये दो बाबा। अबे जयकारा लगा। जियो फौजी बाबा की जय। बाबा के दरबार में आए हो बच्चा, सब ठीक होही, टेंशन मत लव। जियो फौजी बाबा की जय हो, जय हो। बच्चा, 12 नंबर के दवाई निकाल। अभी निकाल, ये ले। ठीक लागिस रे? नहीं। ठीक लागिस? नहीं। अब? हाँ। देख बच्चा, ठीक लग गे ओला। कैसे लागिस भाई? बने लागिस हे? अरे भाई, वो मारिस तेन ह लागिस मोला, जोर से पिरात भाई, मोर पीरा अउ बढ़ गे। देख बाबा, जल्दी कर ते हैं, मर मुरी जही ना, हमर मन के आफत हो जही। अरे मैं हूँ, टेंशन लेके जरूरत नहीं है, ठीक होही। अरे बच्चा, दूसरा दवाई दे। ये ले। सस्पेंस। ठीक लगत बच्चा? नहीं लागिस बाबा। लगही, अभी चबाए नहीं है दवाई ह। अब ठीक लगिस? नहीं। कैसे बाबा, दवाई ते खा देस, ये ठीक लागे किथस ते हैं, अइसने कब होही जी? 5G बाबा, जियो 5G नाम सुने ते हैं? कनेक्शन यहाँ से होही, पावर वहाँ दिखाही। यही समझना है तोला। कोन अइसना गधा गधा धर के लाथे रे? बताए कुछ। बाबा एती पावर उपयोग करथे, ओती वर्क करथे, ओती बने काम। लागिस भाई? नहीं लागिस भाई। अरे, एक दू साल में ठीक हो जाही, टेंशन मत ले। बाबा करा आए हो ना? एक दू साल में ते मर जही। भाई, एक दू साल का जिंदगी, सब ला एक दिन मरना है। वो तो है। बता ना, ये 10 रुपया आदमी कुछ बोलना चाहथे, बता। काला बताबे गा, वो तो बताए हूँ अभी। जिंदगी काकरो सही नहीं है बेटा, सब ला एक दिन मरना है रे। हाँ, मैं तो यही कह रहे हूँ भाई, ये बाबा कुछ नहीं कर सका यार। अरे, मैं सब करत हूँ, देखत हे, सब ब्रह्मांड देखत हे, पूरा ब्रह्मा विष्णु महेश सब देखत हे मोर पावर ला। ते कुछ कर बाबा, मर जही बाबा, जल्दी ते कर समझ। बाबा, जल्दी घर लेगबो बाबा हम। ठीक है। ए दे, दिखा गोला दिखा। बाबा, बाबा, मैं जात हूँ, मोला जोर से बैठा लगत हे। ले दरा, हट। टेंशन मत ले बच्चा, अभी एला फूंक के ठीक करत हूँ मैं। जल्दी कर बाबा। ठीक हो जाही बच्चा। बाबा, बाबा, एला देख तो। का हो गे? करिया छे गा। अब्बड़ पादत हे, दवाई दे दे ने कन। दक्षिणा दे बच्चा। फूंक दे बच्चा, ये बहुत जल्दी ठीक हो जाही। निकाल एला धर के ले। जल्दी ठीक हो जाही। चल जल्दी ठीक हो जाही। चिरपोटी, ए चिरपोटी, चिरपोटी। अरे। ए चिरपोटी, बाबा ये कैसे करत हे? देख तो एला। अरे कुछ नहीं हुआ, ठीक होही, हो, ठीक हुआ। चिरपोटी। देख बाबा, देख, जल्दी देख। चिरपोटी, एक मर गे बाबा, मैं तोला हर गाँव इसने कह रहे हूँ, तोला हॉस्पिटल लेगबो कह रहे हूँ, ते माने नहीं हस मोर बात ला, ए दे मर गे चिरपोटी, अब कैसे करबो, का जवाब देबो गाँव वाले मन ला? सब तोर सेती होवत हे, ते कुछ समझ नहीं। ये बाबा सेती हरे, मार एला। मार एला। साले मन इतना मारिस हे, मुँह कान फूल गए, लेकिन कोई बात नहीं है। पैसा तो मिलिस बाबा ल बराबर। हो गया जुगाड़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन ये वीडियो में ये बताए के कोशिश करे हन कि हमन ला अगर कोई भी प्रकार के प्रॉब्लम होथे, तो हमन ला कोई भी बाबा वाबा के चक्कर में नहीं पड़ना है। हमन ला तुरंत मरीज ला लेके हॉस्पिटल जाके ओकर इलाज करवाना, नहीं तो आप मन के सामने है। का हालत होइस ओला आप मन बिल्कुल देखे हव। अब मिनिमम यही हालत होथे, बारिश के दिन हरे, ये दिन में ये सब चीज कांड ज्यादा होथे, ओकर वजह से वीडियो हमन बनाए हन आप मन ला समझाए बर, बताए बर कि बाबा के चक्कर में रहिबे तो फिर काकरो भी मौत हो जाथे, ये बहुत होथे। तो बाबा, ये सब दुनियादारी से, अगई बगई चक्कर से दूर रहो और जल्दी से अपन डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जाओ, वहाँ इलाज करवाओ, वही सबसे ज्यादा समझदारी हवय संगवारी हो। तो ये बाबा वाबा कई प्रकार से लूटथे, एक यही ठक मेन पॉइंट नहीं है, कई प्रकार के पॉइंट होथे, चाहे कुछ कर दिस या टोना टोटका वगैरह दुनिया भर के। आदमी के शारीरिक प्रॉब्लम रहिथे, लेकिन वो गलत चीज बता के ओकर से पैसा ऐंठ लेथे। ये चीज ला आप मन ला समझाए के कोशिश करेन हमन। ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके आप मन जरूर बताओ। लाइक घलो कर दू। और दबा के शेयर करहू सब जगह, ताकि सब ला ये चीज ह पता चले, सब चीज ये देखे, सब चीज ये समझे, ये सोच के हमन बनाए हैं। तो सब जगह शेयर कर दो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। और नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब।